रौरे महलिया में 4 गो कोठरिया, अरे 4 गो कोठरिया ए गुरुजी। रौरे आंगनवा में 4 गो कोठरिया, अरे 4 गो कोठरिया ए गुरुजी। एगो हमारो के दिहती गुरुजी, एगो हमारो के दिहती गुरुजी। पहिला कोठरिया ब्रह्मा विष्णु के दिहानी, अरे विष्णु के दिहानी ए शिष्या। त भाई भाई के कमैया ए शिष्या, त भाई भाई के कमैया ए शिष्या। दूसरा कोठरिया शिव भक्त के दिहानी, शिव भक्त के दिहानी ए शिष्या। त चर्चा करे दिन रतिया ए शिष्या, त चर्चा करे दिन रतिया ए शिष्या। तीसरा कोठरिया गणपति रिद्धि सिद्धि के दिहानी, अरे रिद्धि सिद्धि के दिहानी ए शिष्या। त मीटे दुखावा विपतिया ए शिष्या, त धनवा बाटे के समैया ए शिष्या। पहिला में दाया मंगिया, दूसरा में चर्चा, अरे दूसरा में चर्चा ए शिष्या। एगो बचला कोठरिया ए शिष्या, त कुछु कइला कमैया ए शिष्या, त कुछु कइला कमैया ए शिष्या।